सगरी सृष्टि दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप स्वयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिखो उबारे सिख संघरो। दुष्ट जिते उठवत उतपाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असधुज तव सरनी परे, तिनके दुष्ट दुखित होए मरे। पुरख जम पग परे तिहारे, तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याए है, ताके काल निकट नहीं ऐहै। रच्छा होए ताहि सब काना, दुष्ट अरिष्ट टरे तत्काला। कृपा दृष्टि तन जन निहरिहो, ताके ताप तनक में हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होए, दुष्ट छ्वै छ्वै सके ना कोई। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फांस ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी, आप हाथ दे लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। खड़ग केत मैं सरन तिहारी, आप हाथ दे लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। वाहिगुरु साहिब जियो। पातशाही 10वीं कबियो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दे रच्छा, पूरन होए चित की इच्छा। तव चरनन मन रहे हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावो, आप हाथ दे मोय बचावो। सुखी बसे मोरो परिवारा, सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दे करियै, सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहे प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर ना ध्याऊं, जो पर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारिहै, चुन चुन सत्र हमारे मारिहै। आप हाथ दे मुझे उबरियै, मरन काल का त्रास निवरियै। होजो सदा हमारे पच्छा, श्री असधुज जू करियो रच्छा। राख लेहु मैं राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा, काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर बिरस प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेदराज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा, सोई गुर समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सब गुण सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधुन के सुखी। एक एक की पीर पछानै, घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आखा करत हो कबहूँ, तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारै, आप अपनी बूझ उचारै। तुम सबही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्बिकार निरलंभ, आदि अनील अनादि असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चीनत नहीं भेव। आप अपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तुहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा परम तुम संसारा। एकै रूप अनूप स्वरूपा, रंक भयो राव के भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगरी सृष्टि दिखाए अचंभव, आदि जुगाद स्वरूप स्वयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबारै सिख संघरो। दुष्ट जिते उठवत उत्पाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असधुज तव सरनी परै, तिनके दुष्ट दुखित होय मरै। पुरख जम पग परे तिहारे, तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याए है, ताके काल निकट नहीं ऐहै। रच्छा होय ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरै तत्काला। कृपा दृष्टि तन जान निहरिहो, ताके ताप तनक में हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होय, दुष्ट छ्वै छ्वै सकै न कोय। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फांस ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी, आप हाथ दे लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। श्री वाहिगुरु जी की फतेह। पातशाही 10वीं। कबियो बाच बेनती चौपई। वाहेगुरु, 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 वाहेगुरु। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह।